कुल कंजास बोहर लो पे इतना कंजास हो जाता है, इतना कंजास ना सच्ची क्या करी एकदम ओल घर के काम कर देले बनी। बाप रे बाप जा तनी डिहवा को गोबर बटे पाथ दे तनी तब आके तनी मनी आराम करम जा तनी मैं ट्यूशन नहीं पढ़े जाता लू। हां तो ठीक बात जा तो पढ़ो ख्याल से जाइए अभी टाइम भइल बारे। हां पहले जाता रे खाना 2 बजे गई। 2 बजे गई। हां खाना ना खइले कि ना कुछ? हां खाना ना खइले है जो स्कूल से आवेले पढ़ते चल जाले ट्यूशन तब जीना त आराम कर ली टाइम मिले तब हम आराम करम ट्यूशन से पढ़ के हम त आराम कर ले हम। हाँ तो जा पढ़ी आ देखिए ओने के से बोलनी बतियनी मत लेकिन से उताना झगड़ा लड़ाई न कहीं। ठीक बेटा जाता मम्मी ई तरह बीमारी से झगड़ा कर लेला लड़की लड़की के बुद्धि का बाटे मम्मियों के झगड़ा कर मम्मी जा छोड़ हत्ते गोले की भइले कि ओकरा अपना मने न तने कि ना ओकर ईमान डोलेला न कि नहीं चाची संग चाची अकेले करते त करवा दिए दीदियो न बोल ना सकेली अपन लड़की के पढ़ाई लिखाई कर ले ओकरा बाद हाथ तन के बटा के ओकरा बाद ट्यूशन चल जिए लेकिन ना के बोले वाला बस लड़की भइला जाता जे ट्यूशन भेजे ऊंच नीच जो क के आज न त लगियन जे रोवे गावे अब माथा पटक कुछ ना जी दीदी तो का चिल्ला तड़ू कुछो ना कहत का मन कहत कि मन होते को भइली बेटी बा के हाथ ना बटा के सोचली त न की अरे जाय द हो पढ़त ये त पढ़ेगा लड़का लड़की के पढ़ाई के न बाटे आजकल करे के का बाटे का बनाव तड़ू ए बेरा सोचनी ना कि नेनुआ के सब्जी बना दी या करैली के भुंजिया भूंज देतनी ना हो जाई तो उ करैली ना नु खाई ममतावा ले आ दी पनीर उनीर बना देतानी पनीर तो हाँ तो भैंसिया के दूधवा फाड़ दो का होई फाड़ दो लड़की हमर पनीर खाइबे करेले एक खाली हम बीमार पड़नी तो एक दिन छेना मरनी तो सब दिन कहाइल आ कोई निरोगे बुए तो छेना मार मारा पनीर के सब्जी आदमी खइहन तो का हो गइल कुछ ना भइल का बनी तो हमहू खाइम ई कौन सा के बाकी हम ना हमरा ना खाए के मिली ले आई दूध तबे ना रोकल बाटे ले आई दूधवा के जे टांगल बाटे हम सोचत कि नहीं हरे चल जिन 10 दिन 12 दिन हो जे रह हम अपन चलो ठीक बाटे हम प्याज आ लहसुन मरचा छील देता नहीं ठीक बा ओकरा में डाले खातिर 4 गो पोटी डाल दिया मर्च लहसुन के इनकर कपार पर चढ़ावल ना एक दिन ना इनकर कपार पर चढ़ के मुतलस ना तो कहत रही क्या कॉल हिया सियान बेटी के चलल बे पढ़ावे कलेक्टर बनावे ना उहे इनकर मुंह पर ना एक दिन परीक्षा पोत देलस तो कहत न कि वो का कॉल रहे छोटा की मरीचावा किने बारे अब का कपार खाता उल्टी नहीं मन होता महारानी मती नहा के चल गई है कि पनीर बना दिए पनीर बना दूंगा तो दूध के फाड़े जाए पनीर तब ना तो पनीर बना के जब सब्जी बनावे के हैं भैंसे का मन करता कि गोबर ले आके ओकरे पनीर काट के दे दी कि बना ली पनिया ला भिले बिना पनिया लगनी मसाला पीस हमरो तो हनी एक चक्कर में दिमाग पका लगता कपड़े दुखा अरे बाप जाने के हमर शक रहे तो ना हकीकत ना करके रख देलू ये बार तो हम चिल्लाएम आ पूरा गांव में बताएम हैं बताओ हसिया लेके के चलल या कलम चलावे कलम चला लेलस ना पूरा बढ़िया से हैं का हो कौन सा मुंह मारवा कैलू है चलवावे करे कॉपी पे कलम तो दही पे कलम चलवा के गेल बाड़ू कपार दुखा दा के चिल्लाए लगलो जा हम चिल्लाता नहीं हमार बोले चिल्लाई लागता और बेटवा संग जो संग रहलो को बोकर निमा लागत रहे बोलिया आयो कौन संग मुंह मारवा कैसन करम पहले बाड़ू हो कौन बेटा हो संगे कला अब हमें जने कौन संग का करताड़ू हम क्यों संगे बतिले ना ना के साथ रहिला बतियावेलु ना लेकिन कुल करम त का गलु ना आहो एही तरह जाता 4 बजे ट्यूशन में 3:30 बजे घर से निकलताड़ू इतना चिल्लाए जला कपार दुखा तो ऊपर से आके चिल्ला तोड़ू हमारे दीदी अरे हम का चिल्लाए तो पूरा गांव जवार कुल ही चिल्लाई हैं सबके फुटानी बेरा हम निकालम बड़ा हमारे पास सब कोई हक जाता होत रहे ना अब हम ए छटको लड़की में का चिल्ला तड़ू है कापी की दम गिरल बारे बुची ए दीदी कपार दुखात रहे ना दीदी सब शादी के बाद नानी नाना बनेला लेकिन यार बेटी के किस्मत देखिया लाभ किस्मत देखी कुंवारे में रवा के नानी बनावत का अरे हां जी ई का कहतड़िस रे कुंवारे में नानी लड्डू बटवाई पूरा गांव जवार है चारू ओर लड्डू बटवाई जवान समार का बोला ठीक बनू दिन पे दिन नहीं कि सेन होके तू एक एक वोट लेके उठा ध्यान होती तबे न कहता नी आ उल्टी करते उल्टी पेट से बिया और बेटिया तो मत अनजान बनी बुझनी ना ना मैं ना पूछी लेकर कपार दुखाता ना पूछी कि उल्टी करनी है कि ना
पूछी ना मैं तनी मने कोई नहीं कपार दुखा दे खट्टा मीठा मन करता खाए के गोड़ा खट्टा मीठा मन करता खाए गोड़ा खूब इमली खाए के मन करता है, आम के अचार मन करता खाए के। ई का बदलू सने का को देलु सुन हम के कनिया जी सब करम पड़े सरा और लाई की पूछी दमाद के दमाद से पूछी दमाद पूछी ना सकेला हमर लइके मुंह तू ना हो सकेला ना उल्टा पलटा ना हो सकेला ना आ राम खेला सुनी है ना राम खेलावना के बेटी जब काम कइले रहल तो कहा चल रही पूरा गांव में हमार बेटी रही तो गर्दन दबा देती, फांसी झुला देती। रौरे कहला पर ओकर माई फांसी लटका देलस अपना बेटी के आ अपन बेटी कहलस अपन भल त नहीं मना दूसरा के भल त बेकार बाहर सुनी है सकेला हमर लइके ऐसे कर ना सकेले ना ना कर सकेले काहे कि ई लड़की ना हिया एक ई नहीं के सियान भइले एकर मन ना होवे कुछ के अरे ऐसे कुछ चाहत नहीं ए बेटी अपना पपीता तो है त निमन बियाह हमर बेटी दूसरे के होते तो सब बेकारे हो जाता हुए। ए बेटी तू पेट से नहीं किस ना मैं कहे तोर चाची ऐसे बोल दिया तनी उल्टी भइले तो चाची देख लिए कली के उल्टी बताऊं कौन तनी हां माई हमरा घर में बड़ी खुशखबरी भइल बउए। अरे ना रे छोटकी कुछ नहीं के पूछियो अरे छोटकी। हां रे माई सुन ना एगो बड़ी खुशी के बात बउए। अरे पहले सुन तो सही हमार काहे के लेके के रहबो रे। अरे नया नया आदमी हर ना छोटको हम तारो गोड़ बगीरा तनी ऐसे मत करा। रुक हम तने के तोरा के बाद में हम खेला बताइबे घर में का का होत होई। हां आदमी जियाते मछरी घोटता माने घरी ठीक बारू हम करता नहीं ऐसन कुछ नहीं के कहले तू गाय माई मेरे फोन ना ना हमर दिमाग में पागल लिखल बा दीदी आ हम इतना पहचान सकी ना कि के कौन ढंग के बउए तो उल्टी कर देलस तो ओकर तबीयत खराब हो गल तब उल्टी कइले बे सुना ना तो जना दिन खेलाई बा जना दिन काई करिया नानी नानी चिल्लाई ओ दिन का जानब के हमर लइके माई बन ऐसे ना लइकी करिए ना सकेला तो कैसे रहे ना दही अपन दहिया कोई कहला कि खाटा बउए लेकिन दूसरा के दहिया पर सबके नजर हो जाला हैं वैसे अगर हमार बेटी रहित ना ओइसन करम कइले रहित ना तो अपना हाथे जहर दे देती चाहे ओकर गाल दबा के मार देले रहती लेकिन ओइसन बेला से महतारी बियाना के ओकर के आगे लेके ढोवती जाए बुझनी ना हां का कतेले बे हम तू लोग के ना परछाई ढंगल पाप बउए तू लोग भगवान ई जी के मुखिया पंचायत कुजा छाड़ दे तो सम तो निमन रहिते हम तो लोग साला हो के जियत चैन से कुछ ना छड़ बाप रे बाप पूरा गांव जवार मुंह पर थू थू करिया सन एहन के तला शर्म बा नहीं भगवान लेकिन हमारी इज्जत हम खुद एहन साला हो जाता नहीं ना सुना करे दे हम कुछ ना छड़ाए दे अपन पूरा परिवार सुनो लेके हम कैसे विश्वास करी लेकिन कह दिया खट्टा खाए का मन कर था और पैर भारी बा जरूर पड़े हम ऐसा तो देख ना सकी ना। अरे तू बता तू सही में गलती काम कइले बारिस हम कोनो गलती नहीं कइले ना तू कइले बारिस ना तो हमें तोर चाची तरह हमारा पुतू गतिया ना हम तू पेट से बारिस ना ना हम कोनो गलती नहीं की हमने की चाहते हैं कि तू समाज बता नीचे मुड़ जाओ बेटे हम तेरा गोड़ पे गिरा तने कौन लेगा जोन लेगा तेरा पेट पे बच कोनो नहीं के सना बतेला ना तू कोनो नहीं के सना थरकत नहीं कइले तोर चाची कैसे खाए देलस तेरा खटाई कैसे खाए के मन कर देलस रे। अरे कपार दुखत रहे हमारे ऐसे कनी है ना तू जरूर पेट से बारिस ना कुछ दिन के बाद जाके तो पेट पता चलने लगे तो हम क्या करो ना ऐसन कोनो बात नहीं के लेकिन जितना न रहे अरे मम्मी ऐसन कोनो बात नहीं के तू पी जो तू आराम से पी जो ना मैं हम कुछ नहीं की कइले ना देख तू पी जो ना मैं पी जे बस तोर पेट में के बच्चा भी मर जाए और तू मर जाए बस हम पी लेते नहीं ना मैं ना पहले खुद हम पिए थे ना मैं ऐसा मत करम कोनो गलती नहीं कइले ना बेटी ऐसा काम ना कर भी तो गांव समाज पूरा हंसी हमने नहीं की कइले पियो बेटी मम्मी ओए बेटी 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 हमने के क्यों ना हंसी रे बेटी मुझे बेटी बेटी बोल दीदी दीदी का भइल बजी को अजी ए बची छोटी का भइल बजी रोलुम का पहले बन का जो चाहत रहले तो हो गए कारवा पहले बनी तू चाहत रहले ना हमर बेटी मर जाओ हमर
तो बस मजाक करत रही यही तेरी रे लगी के उद करे का तुझे छोड़ दे दीदी खुद दिखा ले ए दीदी हम तरवा से मजाक कइले रहले जी अरे लड़किया के लोग लाग रहे जी रे कैसे इतना बड़ कदम उठा लेनी ए मुझे दीदी हम का करी रे ए दीदी बोली ना जी ए मुझे हमरा ऐसा मजाक ना करे के चाहत रहे हम दीदी के मजाक में इतना बड़ बात बोल देनी हमके ना पता रहे कि वो ऐसा कदम उठा ले दीदी उठी ना जी मुझे उठना रे अरे भगवान जी हम क्या करी हमरा जैसा बड़ बापिन तो कोई दुनिया में ना होगी ए दीदी उठी ना जी हम क्या करें हम भैया जी को बुला के लेके बता भगवान जी भैया जी